राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक हो सारे मौज जोग में? तो भाई सुबह सुबह का टाइम है, 7 बजे का, और अपना काम का जुट गई हूँ। आके नन्हे उनते और फेर मखा ल्या पहले झाड़ू झूड़ू आला कर लूँ, फेर पाछा रोटी टुक आला करांगे। और आज थी किते जाण की तैयारी, तो सड़ सड़ काम कै जुट गई थी। आज ना बैठी, ना फोन ठाया, ना और कुछ। मखा तावली तावली काम निपटा लूँ, फेर हो जाओगी बाहर। और घाम इसा चसा है, सही जोर का कती, तेज तेज जमा। और है भी ठीक, घाम लिकड़न लाग जा, हवा बढ़िया आली चालण लाग जा, तो पाणी सूख जा, लोगां का दाणे बूण का राह हो जा ना। गोडा गोडा छाती छाती न्यू पाणी खड़्या है, देख के ना जी कायल पावै। तो भी कड़ टूट ले है इतनी वार में। कितनी झाड़ू काढ़ के ल्याई हूँ, न्यून तो ल्याई हूँ संदूकां कान तै। अर यो श्यामी तो काढ़ी है, दे ही होगी कंडम जमा। काम की नहीं रही, के कर लेवां अर के नहीं। तो ले बुहारी फिर आंगण की काढ़ी अर या साल की काढ़ी, आगे की फिर जणू बेबे काढ़ दे है, गाल की अर पोली की। फिर ये छाबड़ा भरया धरया था कासणा का, मखा चलिए फिर आड़े तै ठा ठा के न ले लूँगी। खेत में गई थी उस दिन का, तो यो टिप्पण धरया था इसमें, इसने धर दियो, मखा फेर जरूरत पड़ेगी ना, फेर ले लेंगे, और जचा दियो मखा आड़े स्लैब पे, और इसने खाली करके धर दियो। फेर मेरे एकली के हुए तीन कासण, कोई धोया ही में सद ज्या, तो फिर मखा सारे इसमें क्यों राखे हूँ, इन छाबड़ न इसका धोरे धर रही थी, गैस चूल्हा धोरे। आड़े की आड़ा जो चीज चाहती जा, मखा वा लेंदी जाऊँ और बरतदे जावां। कनाक तो उस दिन फिर और चोखे हो ज्या, भाई खीर ख्यार बनानी पड़े, फिर गां की रोटी काढ़नी पड़े, फिर कासण जचा के न फिर धर दिया मन्ने ताता पाणी होणा। मखा इतने यो मंदा करके न ताता हो जाएगा ना, इतने मखा ये दो सूट और सैं, इन्हें पाणी में का काढ़ दूँ। मशीन धरी है, लेकिन एकली खातर के उसने काढूं थी मखा, अर घाम भतेरा तेज पड़ा, सूख ज्या सांझ ताईं। जिस दिन बृहस्पतिवार हो गया था, हाँ, परड़ दिन तो न्यू दो हो गए थे, जब कनागत हो ज्या, तो फिर अगले दिन धोऊं जब दो हो ज्या, ना तो अपना नहाऊं और उसने पाणी में काढ़ के धर दूं, कोई मैल लागणा नहीं, कोई पसीना आणा नहीं, बस न्यू है, एक चूंटी सर्फ गेर अर काढ़्या पाणी में के। अर मखा सड़ सड़ निमटा गिरूँ इसने काम ने। हमने तैयार होणा था कै बजे? 8:30 बजे, और फिर भी 9 बज गए थे। भ्याणी जाणा था बेबे गुड्डी धोरै। तो बस मखा ये ले और लिकड़ गए पाणी में कर, तार से बांध रखे हैं डोरी सी के, एक आड़े का आंगण के बीचों बीच और एक न्यू परान भीत के सारा सारा के। पहले आड़े रहा करदे, जब तो सुखा देंदी, ये खुट्टी दिखे इनके, के मैं ऊपर मंडेरा पर के सुखा आंदी, और इब दूसरा काम कर रख्या है। फिर लत्ते लत्ते सुखाए, धो धा के नै इतनी बार में फिर आगी दादी। फिर बैठ के दोनों सासू बुआ ने गुप्तगू करी अपनी कुछ। बैठी बैठी जिक्र चाल जा कि बा कित्ता का, कि बा कित्ता का, तो हिताक्षी की माँ का जिक्र चाल गया। न्यू ही अपना भी, हाँ, देख उड़ै सै कनागतां के दिन सै, भाई के कर लेवै, छोरी का रहणा के शान है, न्यू कि मैं बतलाई गई, बताई गई, जी दुख पावै सै मेरा तो देख के न, भाई सोच के न, न्यू बतलाई गए। मखा के करां तो इब के चारा है भाई, के बणे है, कुछ नहीं, अपना हाथ में बात चालदी मखा। और पाणी आई जा बोले एक आँख में बेटी, बनवा दोनों राखी हैं, फिर एक में बेरा न के बात सै, सारी बार पाणी सा ही आई जा है। इब बुढ़ापा में तो हजार बीमारी भी लागेंगी, हजार दिक्कत बनेंगी। जब तो यो बुढ़ापा हर पराकम भी थकें, घणे काम हो जाए, लेकिन उस हिसाब नै उम्र नै देखी ठीक काम चाल रहा है इब। फिर भाई मैं नहा के आई और फिर मैंने रोटी बनाई, इतने दादी ताईं दे दिया मैंने फोन चला के, मखा ले तू इतने भजन सुन और मैं इतने रोटी बना ल्यूँ, अर नहा ल्यूँ मखा। फिर हमने खा के दोनों सासू बुआ ने रोटी, फिर मखा ल्या इब कासण और मांज दूँ, बाहर आ जा, मखा आड़ै बैठांगे आंगण में। और फिर मखा मैं बताई फिर दादी ताईं भी जाके आऊँगी एक बार भ्याणी, मखा ठीक सै, बोल्या बेबे जा आओ और फेट आओ। तो ले पाँच चार कासण थे पराए तर ये भाई, और हमने रोटी खाई एक साग सब्जी की कटोरी, प्लेट, कोप, वो धो मांज की नर फेर बाजले बाजले में छूटी। अम्मी, इतने फोन आ गया छोरा का, "सैड दे सी आ जा काकी, बाट में खड़े हाँ कती।" मखा, "ले बेटा, ईब चाल ले।" तो ईब भाजी आई तो मूंद की तला सैड दे, फेर बाजले बाजले में ब्याणी कानी हो लिया। अर ये कपड़े मखा की तारूँ, इतने सूख जाएंगे, सूखे भी पाए थे सांझ का आए इतने। तो फिर हम चल पड़े थे भी, मैं, समित्र, कंता और आगे रजन का पापा, उसकी तबीयत खराब हो रही थी, पेट में दर्द हो रहा था, वो समित्र उसने ब्याणी दिखा के ले आई थी। और हम फिर गुड्डी कानी चले गए थे। हम आए फिर सांझ के, कै बजे आए होंगे, करा 6:30, 7 बेरा ना, इसा टाइम हो गया था उड़ताण में मेरे ख्याल में। और गए थे हम 9 बजे, तो कोई सी का डांगर ढोर का काम था ना, कंता अर दो माणस अर मैं एक, लागे आली बात भी थी ये कोनी। फिर भी हम आड़ा आए तो आड़ा छोरी बटेऊ आए पागे। फिर ले बैठ की न बालकां धोरै बैठ्या पाछै अर बातां में बड़्या पाछै फिर तो टेम का बेरा ही कोनी पटै। या समित्र की बीच आली छोरी है पिंकी, अर यो बटेऊ है। बस बैठ गए, फिर बतलाई गए, कोई किते की, कोई किते की, न्यू बात चाली जा। सारे होया पाछै तो बाहर इसा सुथरा मौसम, हवा चाल सही जोर की, अर सीळक भी हो रही सही। बोल्या, "मौसी, उड़ तो सरकांदे सरकांदे चाल रहे हाँ।" बटेऊ बोल्या खाट ने, अर फिर आखिरी में कती भीत के सारा जा छोड़ी थी हमने। आड़े घाम आ लिया ना जब उठ के न गए, तो या छोरी पहले रहा करे थी आड़े भैणी है, ये फिर बालक बड़े बड़े हो गए। बेटी चंडीगढ़ पढ़े है, बेटा चेन्नई पढ़े है, तो फिर ये अपने गाम में चले गए। उड़े भी सासू ससुरे अर काम धंधा है बटेऊ का, फैक्ट्री है अपनी, वो संभालन करण खातर। तो आड़े भी ये बेटी ने बैठाण खातर आ रहे थे चंडीगढ़ आली बस में। बोल्या, "भैणी तो उड़े तै मिलदी कोनी।" फिर आड़े भाई मौसी तै भी फेटण आगे, कुछ काम था, चीज रास देणा था, वो अपने आड़े दे की धर की। अर फेर गए अपने मिल फेट की न। मखा, "ओ म्हारे भी खूब मौका सध्या आज फेटण का।" बोल्या, "बस कती जांदे जांदे मिल गए, तमने तो ना लकड़े ल्याए।" न्यू बस एक दो बातां बातां लायक की न टेम लकड़ गया। ना बोल्या, "नहीं पावां, मिलणा लिख्या था ना।" मखा, "नहीं, क्यूकर पाओ है।" फिर भी इनके जाया पाछे फिर आगी थी नीता भी। फिर हमने बतला के न बत्ते फोड़े सारी बाणा ने। मखा, "बेबे, एक की कसर रहगी, पांचू कट्ठी नहीं होई।" बोल्या, "कोनी, सारे काम पूरे होंदे बेबे, रह जा है एकाधी की तो।" फिर बज गए 3, 3:45, ना किसे 3:30 इसा टेम था। फिर बनाई रोटी और सब्जी बनाए राखी थी तड़के ही। तड़के तो मखा, "बेबे, हम खा के आ रहे हाँ।" और चाह बनाई। फिर हमने आड़े बैठ के बाहर बरंडे में और अपना बत्तियां के साथ साथ चाह भी पी और अपना रोटी टुक्का भी खाया। और सारे कट्ठे होया पाछे मिल बैठ के बैठण में, बत्ते मारण में न्यारा ही मजा हो है। शायद घड़ी तो सब क्या ही न भूल जावां हाँ, घर कुणबे न भी, बालक चिलकां न और कुछ टेंशन भड़कां न, बस अपनी मस्ती में मस्त हो जावां हाँ। तो अपना बैठे रहे, बत्ते मारी गए और अपना खाए पी गए, रोटी पानी खा के नर फिर आड़ा पोती लाग रही है गुड्डी की मेरी वीडियो बनान, बड्डी तो, और छोटी या कंता का धोरे बैठी से, या दो पोती हैं इसका बेबे का। और नीता के भी बहू बेटा जो बाहर रहूँ, कंता के भी बाहर रहूँ, कई न्यू पूछ ले हैं कि कंता की बहू ना दिखांदी, तो वे कंता की बहू रवे है बाहर, बहू बेटा पुन्ना रवे हैं। तो मैं आड़े कड़ तै दिखाऊँ नवा के बे, के बे आवे हैं जब दिखाऊँ भी सूं। और नीता के भी बाहर रवे हैं। राम राम, कदे फेर मिलां जीजी राम। ए हम तो याद करां तू राम राम, ए कदे फेर मिलां, तू तो भूल जाएगी, हम तो याद करां। बबीता राम राम, ए कदे फेर मिलां, तू तो भूल जाएगी, ए हम तो याद करां। बहू बाबा ने एकलो रख्या करां, पर गेरी। बहू तो थारी है, मेरी तो कोनी। हाँ, तेरी कोनी। हाँ, फूल बखेरे हैं। फूल बखेरो, फूल है। कर, कर, कर काम ना। ऐसे। फूल तो ले लो, न्यू का कित ओड़ ले गया रियो? अच्छा, और किते कोले सड़ा दिए के छोरी खंदाई है सासरा।